तव्हां सभिनी जो वालिदैन जो इहो फर्ज़ बणिजे थो पंहिंजे बचड़नि खे अहिड़ा वाक़िआ ॿुधाए करे हिन पाकिस्तान जी जंहिं धरतीअ ते अॼु आऊं तव्हां दीन सां इस्लाम सां ला इलाहा इल्लल्लाह सां सलामती सां इज़तनि जी हिफ़ाज़त सां रहूं था उन जी क़दुरु क़ीमत जी शनाख़त उनखे कराई ईअं न थिए जो असांजे दिलनि में इन धरती जी हुब मिटिजी वञे आज़ादी जी हुब मिटिजी वञे। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया वल मुरसलीन वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन। मुझे सभिनी पाकिस्तानी भाइरनि खे दोस्तनि खे साथियुनि खे पाकिस्तान जी आज़ादीअ जो ही 76वां ॾिहाड़ो मुबारक हुजे। अल्हम्दुलिल्लाह अल्लाह तबारक व तआला अॼोके हिन ॾींहं खां 76 साल अॻु में असांजे असलाफ जे वॾियुनि कुर्बानियुनि ऐं हिकु वॾी तहरीक खां पोयां पंहिंजी अज़ीम तरीन नेमत जंहिं नेमत खे असां पंहिंजे लफ़्ज़नि सां आज़ादी चऊं था अल्लाह ताला उहा नेमत असांखे अता कई। उन 76 सालनि जे अंदरि इन नेमत जे हुसूल खां पोइ अल्हम्दुलिल्लाह असां पंहिंजे मर्ज़ीअ जे मुताबिक़ अल्लाह जे हुक्मनि खे बजा आंदोसीं, पंहिंजा इबादत खाना ठाहियासीं, अल्लाह जे हुक्मनि ते अमल पेरा थियासीं ऐं अधूरा सधूरा मुसलमान अॼु बि उन साॻी निज़ाम ते उन अल्लाह जे ॾिनल इन नेमत ते क़ाइमु रहंदे उन नेमत जे मातहत रहंदे अल्लाह जी इबादत ऐं बंदगियुनि जे अंदरि पंहिंजे ज़िंदगियुनि खे गुज़ारे रहिया आहियूं। साथियो, आज़ादी का मामूली ॻाल्हि न आहे। अॼु आज़ादी जो तसव्वुर असां सिर्फ़ इहो वञी रखियोसीं जो जॾहिं उहो ॾिहाड़ो अचे असां कुझु जज़्बाती नारा हणी सिंध लम्हनि जे लाइ हिकु जोश ऐं जज़्बे ऐं ख़रोश जो इज़हार करे वरी माठार बनाए करे ख़ामोश थी वञूं। साथियो, न, आज़ादी हिकु अज़ीम नेमत आहे। आज़ादी रुगो हासिल कोन कबी आहे बल्कि आज़ादीअ जो तहफ़्फ़ुज़ हासिल कबो आहे, रखबो आहे। अव्हां जेकॾहिं तारीख़ जे वर्कनि खे वरजाईंदा त इन 76 सालनि खां अॻु में अंग्रेज़ जी हिते हुकूमत हुई। असां उनजे तसल्लुत ऐं मातहती जे अंदरि हुआसीं, उनजी ग़ुलामी जे अंदरि हुआसीं। अगरचे उन जीअं हिकु दर जो कुतो हूंदो आहे उन कुते खे बि चंद शुक्र निगाह हिते जे रहवासियुनि खे उन्हनि बि कुझु मफ़ाद ॾिनासीं। पर जेको इंसान ज़हनी तौर ते सोच सां ख़्यालात सां पंहिंजी ज़िंदगी गुज़ारण खां आज़ाद हुजे उहा आज़ादी उन्हनि कोन थे ॾिनी। पर उन्हनि आज़ादी असां खां सलब कीअं कई, को घणो अरसो उहे हिते हावी कोन रहिया। जेकॾहिं उन्हनि जी तारीख़ खे ॾिसजे उहे सिर्फ़ 100 साल हिते हावी रहिया। उन 100 साल खां अॻु में असां साॻी मुस्लमाननि जी 1000 साल हिते हुकूमत हुई। हिते मुस्लमाननि जो शान और शौकत हो। उहो शान और शौकत मिलिया मेट कीअं थियो, उन जो ख़ात्मो कीअं थियो, उहा आज़ादी असां खां सलब कीअं थी। असीं तारीख़ खे वरजायूं था। 1600 ईस्वी में ईस्ट इंडिया कंपनी जे नाले सां अंग्रेज़नि जी हिकिड़ी कंपनी आई जंहिं परमिशन वरिती त असांखे हिन हिंद जे इलाइक़े जे अंदरि वापारो तिजारत करण जी इजाज़त ॾिनी वञे। हुननि खे इजाज़त ॾिनी वई। हुननि हिते वापार कयो, माण्हुनि खां मफ़ाद हासिल कयाऊं, माण्हुनि जे अबोझपण खे ॾिठाऊं। अबोझपण खे जॾहिं ॾिठाऊं हुननि जी लालच वधी। उहो लालच में अॻिते वधी करे इन जज़्बे ते आया त असां हिते जो इक़्तिदार बि पंहिंजे कंट्रोल में करे वठूं। पोइ उन्ही जे लाइ हुननि ज़ुल्म ऐं जबर जो बाज़ार गरम कयो।
हिते जे रहवासियुनि जी मईशत तंग कयऊं, हुननि खे हर तरह सां ईज़ायूं ऐं तड़पायूं। यादि रखो त तारीख़ जे वर्कनि खे वरजाए ॾिसो, तव्हांजो हिते जा रहवासी बेज़ार थिया, तंग थिया। पाण चवंदा आहियूं तंग आमद बे जंग आमद। जॾहिं इंसान बेज़ार थींदो आहे त वेड़ ते लही ईंदो आहे। 1857 हिजरी जे अंदरि हिते जे रहवासियुनि बाक़ाइदगी सां उन अंग्रेज़ जे ख़िलाफ़ तहरीक हलाई, लेकिन के पंहिंजा के परावा उन तहरीक खे नाकाम करण जे लाइ अॻिते वधिया। हुननि जूं साज़िशूं कामयाब थियूं। हिते जे रहवासियुनि जूं कमज़ोरियूं उन्हनि खे मज़ीद ग़ुलामी जे ज़ंजीरनि में जकड़ाए वयूं। मज़ीद हिते जा रहवासी चाहे मुस्लमान हुजनि चाहे हिंदू हुजनि, सभ जा सभ 1857 जी तहरीक खां पोइ बाक़ाइदगी सां बरतानिया जे ज़ेरे तसल्लुत अची विया। हुननि खे ग़ुलामी जे ज़ंजीरनि में जकड़े वरितो। पर मुस्लमान पंहिंजे तहरीक खे ख़तम कोन कयऊं। हुननि ते जबर थियो, हुननि ते ज़ुल्म थियो, हुननि खे सरेआम लैननि ते वणनि जे अंदरि फाही जे अंदरि टंगियो वियो। उन्हनि खे पंहिंजे मुल्क खां कढियो वियो। उन्हनि खे कारो पाणी जेको मशहूर मारूफ़ इन बर्रे सग़ीर जे तारीख़ जे अंदरि सदा हुई, जंहिंमें उन्हनि खे समुंड जे परे जे ॿेटनि जे अंदरि छॾियो वेंदो हो। हितां जा जेके वॾा मुहर्रिक, वॾा क़ाइद हुआ, जेके ख़ुसूसन अहले इल्म हुआ, उलमा हुआ, उन्हनि उलमा खे उन कारे पाणी जूं सदाऊं ॾेई करे पंहिंजी अवाम खां, तां त अवामनि जो को रहनुमा न रहे, को क़ाइद न रहे जेको उन्हनि जी अॻुवाणी करे, उन्हनि खे उहे सदाऊं ॾिनियूं वयूं, उन्हनि खे फाहियूं ॾिनियूं वयूं। जिन्हनि जे जेकॾहिं दास्ताननि खे बयानु कंदासीं, दास्तान बेइंतहा आहे। अलाह ॼाणंदड़ आहे। उन खां पोइ उन तहरीक खे दॿायो वियो, पर उहा तहरीक दॿी कोन। वक़्त ऐं हालातनि जे लिहाज़ खां कमज़ोर थी। वरी उहा तहरीक अॻिते हली, कुर्बानियूं हलियूं, जाननि जा नज़राना जेको हुन से पेश थिया। तव्हांजो अॼु खां 76 साल अॻु में बरतानिया मजबूर थियो, बेवस लाचार थियो, हिते जे अवाम खे कंट्रोल करे न सघियो। मजबूरी जी सूरत में आख़िरी हुन मुनाफ़िकाना हरबो इस्तेमालु करे धरती खे धार करे टुकड़ा टुकड़ा जेको हिन से करे उहो हितां खां वियो हलियो। ऐं असांखे हिन सरज़मीन ते जिते मुसलमाननि जी 1000 साल हुकूमत हुई, हक़ीक़त इहा आहे। जेकॾहिं तारीख़ जे बारे में सोचिजे, जेकॾहिं को चोर अची चोरी कंदो आहे, जॾहिं चोर साबित थींदो आहे, उन खां जॾहिं चोरी जी वापसी थींदी आहे त जंहिं धणी जी चोरी कई अथसि उनखे उहा वापसि करे आ। हक़ इहो हो त हीअ सॼी जेका हर सरज़मीन हुई उहा जीअं मुस्लमाननि खां फुरी वई हुई, इहा मुस्लमाननि जे हवाले कंदी आहे। लेकिन हुननि मुनाफ़िकाना तर्ज़ अमल इख़्तियार करे मुस्लमान, छो त जमहूरियत जो निज़ाम हिन जेको हिन सॼे इलाइक़नि जे अंदरि लागू हो, उन जी आड़ वठी करे मुसलमाननि खे हिकु महदूद हिसे ते महदूद कयो वियो। ऐं पोइ वरी 25 सालनि खां पोयां मुसलमाननि जी हिकु वॾे एराज़ीअ खे पाण खां जुदा करे पंहिंजे जिस्म खे, जंहिंजो नालो ओभर पाकिस्तान हो, जेको अॼु दुनिया जे तख़्ते ते बांग्लादेश जे नाले सां वजूद रखे थो, उनखे असां खां जुदा करे असांखे ज़ख़्मी कयो। अॼु हिन पाकिस्तान जे टुकड़े जी सूरत में हक़ीक़त इहा आहे, ऐं तव्हां अॼु ही पाकिस्तान अधु जिस्म आहे, अधु जिस्म जी सूरत में वजूद रखे थो, कामिल हिन जो जिस्म न आहे। अॼु जेकॾहिं असांजो उहो जिस्म कामिल हुजे हा, अॼु हिंदू जेको मुसलमाननि जे मथां बरबरीयत ऐं ज़ुल्म करे थो, ज़्यादती करे थो, अलाह ॼाणंदड़ आहे। मुसलमान जे जिस्म जो उहे ॿई बाहूं हुजनि हा, हिकु मग़रिबी पाकिस्तान हुजे हा, ॿियो मशरक़ी पाकिस्तान हुजे हा, विच में इहो हिंदुस्तान या इंडिया हुजे हा। अॼु उहो असांजे हिन वकड़ में हुजे हा, उन्हनि खे चुरण कोन ॾियूं हा, मुसलमाननि जे मथां इहो ज़ुल्म जबर कोन थी हा। पर वरी मुनाफ़िकाना चालू हलियूं, असां ॿ टुकड़ा थी वियासीं। ऐं अॼु बि अलाह ॼाणंदड़ आहे, जेकॾहिं असां पंहिंजे नसलनि खे होशियार न कयोसीं, लिसानी तौर ते को सिंधु देश जे नाले सां, को पख्तूनख्वा जे नाले सां, को कहिड़े नाले सां, को कहिड़े नाले सां मुसलमाननि जे हिन बचियल खुचियल टुकड़े खे टुकड़ा टुकड़ा करण जी अञा बि साज़िश में रुधल आहिनि। मूं ऐं तव्हांजी ज़िमेदारी आहे, आऊं ऐं तव्हां पंहिंजे नसलनि खे, ईंदड़ हिननि बचनि खे इहा सबक़ सेखारे वञूं त आज़ादी आज़ादी आहे,
पंहिंजी धरती आहे, अल्लाह ॼाणंदड़ है, उनसां मोहब्बत करियो, उनसां मोहब्बत करियो, जज्बाती मोहब्बत करियो, ईमानी मोहब्बत करियो। अहिड़ो उनसां मोहब्बत ऐं जज़्बो हुजे जो उन्ही जे मुनासिबत सां हिकु हर्फ़ बि असीं बर्दाश्त करण जे लाइ तयार न हो। हर वक़्तु जीअं असां जेको हंसे पाकिस्तान जी तहरीक शुरू कई हुईसीं, पाकिस्तान का मतलब क्या, ला इलाहा इल्लल्लाह, उन ला इलाहा इल्लल्लाह सां जेका मुंहिंजी ऐं तव्हांजी मोहब्बत आहे पाकिस्तान जी धरतीअ सां, उहा असांजी मोहब्बत हुजणु खपे। जॾहिं उहा मोहब्बत हूंदी ही धरती क़ाइमु रहंदी। अल्लाह ॼाणंदड़ आहे, तारीख़ जे वर्कनि में मूं हिकु वाक़ियो पढ़ियो त असां कहिड़ियुनि क़ुर्बानियुनि सां ही जेको हिन पाकिस्तान हासिल कयोसीं। हिकु औरत आहे जेका ॿुढड़ी अम्मा बणिजी चुकी आहे। उहा ॿुढड़ी अम्मा पंहिंजो हिकु बचिड़ो अथसि, जंहिं बचिड़ो जेको नौजवान थियो आहे, उन नौजवान जी शादी कराए। जॾहिं शादी जे लाइ स्टेज सजे थो, निकाह खमा अचे थो, निकाह खमा अची करे उन बचिड़े खां सुवाल जवाब करे थो, पुट तुंहिंजो नालो छा आहे, फार्म भरण जे लाइ, निकाह फार्म भरण जे लाइ। उहो बच्चो पंहिंजो नालो ॿुधाए। ॿियो सुवाल थिए थो, तुंहिंजी अम्मा जो नालो छा आहे? उहो बचिड़ो पंहिंजी अम्मा जो नालो ॿुधाए थो। उन बचिड़े खां टियों सुवाल थिए थो, तुंहिंजे पीउ जो नालो छा आहे? बचिड़ो परेशान थी वञे थो त आउं पंहिंजे पीउ जो नालो ॿुधायां त छा ॿुधायां? मूंखे त मुंहिंजी अम्मा कॾहिं मुंहिंजे पीउ जो नालो त ॿुधायो ई कोन। आख़िर उन निकाह खमा खे उहो चवे थो, मूंखे चंद लम्हा मोकल ॾिनी वञे, आउं अम्मा खां पुछी अचां। तव्हांजो उहो बच्चो उथे थो, औरतनि जे पासे वञे थो, पंहिंजी माउ खां पुछे थो त अम्मा बाबा जो नालो छा आहे? अम्मा खे बि ख़बर न आहे, माउ खे बि ख़बर न आहे त पंहिंजे बच्चे खे वर्दी ॾे त छा वर्दी ॾे। तव्हांजो पासे वारियूं औरतूं बि परेशान, ॼञ में या काज में वेठल, उन निकाह जी मजलिस में वेठल मर्द बि परेशान। त आख़िर ही माजरो छा आहे? ऐं ख़ुदि पाड़े वारा परेशान त यार हेतिरा ॾींहं हे माउ ऐं पुटु हिन असांजे पाड़े में रहिया पिए, असां हिन खां कॾहिं हिनजे जेको हिन से मुड़ुस जो नालो कोन पुछियोसीं, अॼु असां रिश्ता जेको हिन से तय करे छॾियासीं। उहा अम्मा मजबूर आहे, माठ आहे, ख़ामोशी आहे, अखियुनि में लुड़क आहे। आख़िर बच्चो पुछे थो, चए थो अम्मा जेकॾहिं ॿुधाए त ठीकु, न त आउं ख़ुदकशी जेको हिन से कयां थो। चए थो पुटु ईअं न कर, ईअं न कर, कुझु मुंहिंजी ॻाल्हि ॿुध, थोरो सबर कर। पुटु रवानो थिए थो, ॿिया झलीनि था, रोकीनि था। तॾहिं उहा अम्मा ॻाल्हि करे थी, चए थी जॾहिं पाकिस्तान आज़ादु थियो थे, असां हिन पाकिस्तान जे हुब ऐं मोहब्बत विझां हिंद जे सरज़मीन खां निकितासीं। पाकिस्तान जी सरज़मीन ते पहुचण जे लाइ जी रस्ते में असांजे काफ़िले ते हमिलो थियो। असांजा मर्द बेजिगरीअ सां विढ़िया, मुक़ाबिलो कयूं। मुक़ाबिले जे अंदरि हिकिड़ो बि बाक़ी कोन रहियो, आलिफ कोन रहियो, सभु हिंदुनि जे हथां कुस थी विया। कुसजण खां पोइ आउं अकेली ॿियाणी मूं जेको हिन से थाबा खाधा। जॾहिं सिज उभरियो तॾहिं चारई पासा लाश हुआ, उन्हनि लाशनि में हिकु मासूम खीर प्यास बच्चो आहे जेको तड़पियो पिए, रुनो पिए। मूं ॾिठो त मुंहिंजो बि केरु कोन्हे, मूं ॾिठो हिन लाशनि में पियल हिन मासूम बच्चे जो बि केरु कोन्हे। मूं हुन बच्चे खे छातीअ तां लाथमि, धिका खाईंदे पाकिस्तान पहुतसि। पाकिस्तान में जेके मुहाजिर कैंपूं हुयूं, उन्हनि कैंपनि में आउं वेयसि। मूं पंहिंजे माइट जी ॻोल्हा कई, मुंहिंजी बिरादर जो मूंखे हिकिड़ो बि कोन। मूंखे ख़बर कोन्हे त हिन बच्चे जे पीउ जो नालो छा आहे। मूं हिन बच्चे जे लाइ पंहिंजी ज़िंदगी वक़फ़ कई, मूं शादी कोन कई, मूं हिन बच्चे खे पालियो। अॼु नौजवान थियो, अॼु उहो उन जे निकाह जी ही मजलिस मूं लॻाई आहे। मूंखे ॿुधायो आहे हुन बच्चे जे पीउ जो नालो ॿुधायां त कहिड़ो ॿुधायां। उहो पाकिस्तान जी तारीख़ जे अंदरि अल्लाह ॼाणंदड़ है, एॾा हज़ार हा दास्तान, पोइ हिकिड़ो ॿ चारि न हज़ार हा दास्तान जेको मौजूदु आहिनि, जेके मूं ऐं तव्हांजे रत खे अल्लाह ॼाणंदड़ आहे जज़्बो ॾियारीनि था। ओही जेको पाकिस्तान पाखे ही आज़ादी मिली आहे, ही क़ुर्बानियुनि सां मिली आहे। हिन जी जेको हिन से उहो तहफ़ुज़ कजो, इनजो बचाव कजो, ही क़ुर्बानियुनि सां मिलियल आहे, ही मामूली शइ न आहे। जेकॾहिं दीन इस्लाम खे ॾिसूं, इन जी जेको हिन तस्करे खे शुरू कंदासीं, अल्लाह ॼाणंदड़ हिन आज़ादी जे हुसूल जे लाइ अल्लाह पैगम्बर मोकिलिया तां त उहे क़ौमनि खे आज़ादु कनि। बनी इसराइल जी आज़ादीअ जे लाइ अल्लाह तबारक व तआला हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे मोकिलियो। पैगम्बर कंहिं अज़ीम मक़सद जे लाइ मोकिलिया वेंदा आहिनि, मामूली ॻाल्हि जे लाइ कोन मोकिलिया वेंदा आहिनि। उन पैगम्बर हज़रत मूसा अलैहिस्सलाम बनी इसराइल खे आज़ादी ॾियारण जे ख़ातिर अल्लाह ताला उनखे मोकिलियो। त साथियो, इहे
अहिड़ा क़िस्म जा जेके वाक़िया तारीख़ जे अंदरि मौजूदु आहिनि मूं ऐं तव्हां सभिनी जो वालिदैन जो इहो फ़र्ज़ु बणिजे थो पंहिंजे बचड़नि खे अहिड़ा वाक़िया ॿुधाए करे हिन पाकिस्तान जी जंहिं धरतीअ ते अॼु आऊं ऐं तव्हां दीन सां इस्लाम सां ला इलाहा इल्लल्लाह सां सलामती सां इज़तनि जी हिफ़ाज़त सां रहूं था उन जी क़दुरु क़ीमत जी शनाख़त उनखे कराई। ईअं न थिए जो असांजे दिलनि में इन धरती जी हुब मिटिजी वञे, आज़ादी जी हुब मिटिजी वञे, आज़ादी जी क़दुरु क़ीमत खां असीं अणवाक़िफ़ थी वञूं ऐं नतीजे में जेके लिबरल तंज़ीमूं जेके असांखे को सिंधू देश जे नारे जो जेको मिठाण ऐं चासन असांखे चखाए ऐं असांखे चए त बाबा असांखे उॾां वञिणो आहे, असांजो मिशन इहो ई आहे। साथियो इहो मिशन कोन अथव। जेकॾहिं इन मिशन खे तव्हां इख़्तियार कयो अल्लाह ॼाणंदड़ आहे तव्हां जेको आहिनि से कंहिं समुंड जे अंदरि टुटल फाटल तूफ़ान ज़िदा उन ॿेड़ीअ जे तख़्तनि वांगुरु थी वेंदो जेका तबाह बर्बाद थी वेंदी आहे, जेका पंहिंजे सुवारनि खे पोइ सलामत ऐं मंज़िल ताईं पहुचाइण जे क़ाबिल कोन रहंदी आहे। इहे ई मुंहिंजा चंद अल्फाज़ हुआ। इन्हनि अल्फाज़नि सां पंहिंजे इन्हनि जेको आहिनि से ॻाल्हि जी इख़्तिताम कयां थो। अल्लाह खां दुआ आहे रब पाक मुंहिंजे हिन पाक सरज़मीन खे सलामत रखे, ओ क़यामत जे दीवारनि ताईं सलामत रखे। अल्लाह हिन जे रहवासियुनि खे हिदायत करे इहे इन जा मुहाफ़िज़ बणजनि, इहे इन सां हुब करण वारा बणजनि, इनखे सवारण ऐं सींगारण वारा बणजनि। ईअं न थिए जो सुवार बि इन ते हुजनि, रहनि बि इन धरतीअ ते, इहे इन धरतीअ जा जेको आहिनि से उहे उनखे नोचण वारा, उनखे खाइण ऐं पटण वारा जीअं अॼु जा आम तौर ते बदिजी चुका आहिनि। अल्लाह उन्हनि जी इस्लाह करे उन्हनि खे अहिड़ो जेको आहिनि से न बनाए, हिननि जा वाक़िए ऐं हक़ीक़ी मुहाफ़िज़ बनाए। आमीन। वाखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।